इस प्रकार मालन से बहुत विनती करके रणबीर बाग में ठहर गया। लेकिन मालन ने रणवीर को चेतावनी दे दी कि सुबह राजकुमारी व उसकी सखियों के बाग में आने से पहले ही बाग से बाहर चले जाना होगा। अब तो रणबीर ने रात को बाग के महल में विश्राम किया और सुबह उठकर चलने का विचार उसके मन में आया। लेकिन फिर सोचा कि मेरा बिछड़ा दोस्त तो अभी तक भी नहीं मिला, तो मैं कुछ देर यहीं ठहर कर उसका इंतजार करूंगा। शायद इधर उधर से चंदादत्त यहीं बाग में आ जाए। लेकिन राजा की लड़की व उसकी सखियों के भय से रणबीर चमन में एक जगह छिपकर बैठ गया और अपने दोस्त के मिलने की चिंता उसके मन में बनी रही। और फिर सुबह सुबह कुछ ही देर बाद पद्मावत अपनी 10 सखियों के साथ बाग में आ पहुंची और जनाने ताल में स्नान करने लगी और अपनी सखियों को आदेश देती है कि बहनों, अब मैं स्नान करके पूजा करती हूँ, तब तक तुम बाग में ही टहलती रहो और ऐसा ना हो कि कोई पुरुष पूजा करते समय मेरी शान देख ले, क्योंकि तुम्हें पता है कि मैंने भी आज तक किसी मर्द की शान नहीं देखी है। तो प्रेमियो, सखियां राजकुमारी पद्मावत को तसल्ली देती हैं कि आप स्नान ध्यान में लगिए, हम आपकी चौकसी करती हैं। और इतना कहकर सखियां बाग में टहलने लगती हैं। लेकिन बाग में पद्मावत की सखियां क्या देखती हैं कि एक जगह कोई अनजान लड़का एक पेड़ की छाया में फुलवाड़ी की आड़ में छिपकर बैठा है। सखियां झपट कर उस अजनबी लड़के के पास आती हैं, उसे फटकारती हुई लुच्चा लफंगा कहती हैं। और ये भी कहती हैं कि हमारी उस सखी ने जो ताल में स्नान कर रही है, किसी मर्द की शान को न देखने की प्रतिज्ञा कर रखी है, और तू काफी देर से यहाँ बैठकर हम सखियों को स्नान करती हुई को छिपकर चोर जार की तरह देख रहा है। लेकिन रणबीर पहले तो उनसे बताता है कि मैं कोई चोर जार नहीं, मैं तो एक राहगीर हूँ, विश्राम करने बाग में आ गया हूँ। लेकिन सखियों की यह बात उसके दिल पर चोट पहुंचा देती है कि उनकी एक ऐसी भी सखी है जो प्रतिदिन जनाने ताल में स्नान करती है और किसी मर्द की शान तलक भी नहीं देखती है। तो रणबीर उस लड़की के एक बार दर्शन करने की इच्छा मन ही मन करने लगता है। तो सखियां धमकाती हुई रणवीर से क्या कहती हैं? और रणबीर अपनी भावनाएं व्यक्त करता है किस तरह से। कौन चमन में छुप के बैठा, तेरी ठा ल्याई कर आई। जंगल में के काम थारा, तम कौन कड़े ते आई। ये चोर जार से नशेबाज तू, भंग पी रा बिन छाणी। अपनी सखी के दर्श करा दो, मने अमन में ठारी। मारा जागा परदेसी क्यों तकता बीर बिरानी। दर्श करे बिन इसी हूर के ना पीऊं ठंडा पानी। जुणसा तेरे रोग छिड़्या ना, म्हारे पास दवाई। तला जनाने न्यारे आली, कुण से इसी लुगाई। कौन चमन में छुप के बैठा, तेरी ठा ल्याई कर आई। जंगल में के काम थारा, तम कौन कड़े ते आई। लिकड़ बाग ते बाहर चला जा, क्यों नाहक गण घर से। मस्त जवानी मस्तानी, थारा रूप गजब खिल रहा से। नीत पाप की धरी तने, तेरा बेईमान मन चल रहा से। मीठी मीठी बात करो सो, मेरा बोलता डर जा सै। तेरे किसा के पिटे थोबड़े, तू तख्तानार पर आई। प्रेम जगा मेरी रग रग में, थारी सूरत मन को भाई। कौन चमन में छुप के बैठा, तेरी ठा ल्याई करड़ाई। जंगल में के काम थारा, तम कौन कड़े ते आई। आती नहीं अकल में तेरी, हार लई समझा के। तृष्णा मन की मेट दियो, मन्नै प्रेम का पाणी प्या के। न्यू ते जाण लई परदेसी, तू बैठे जान खपा के। बेशक जान काढ लो मेरी, एक बै उसे दिखा के। कह करमपाल गुरु किरपा तै या, शुद्ध बणे कविताई। जय सिंह पे भी मेहर करो, तन्नै जाऊं दुर्गे माई। कौन चमन में छुप के बैठा, तेरी ठा ल्याई करड़ाई। जंगल में के काम थारा, तम कौन कड़े ते आई।